नमस्कार। मु डॉक्टर रमाकांत महांत मयूरभंज जिलार बेतनटी ब्लॉक अंतर्गत महुलिया सरकारी प्राथमिक विद्यालयर आलुमिनी सभापति। आम गहन रे उपस्थित अछंती आमर ए महुलिया विद्यालय रे अध्ययन करी निजकू जड़े शिक्षयित्री भाव में प्रतिष्ठित करिथिबा जड़े विशिष्ट महिला श्रीमती माहेश्वरी महांत। आसंतु आमे तांकर ए महुलिया विद्यालयर किछि स्मृति एवं अनुभूति विषय रे जानिबा। आपणकर परिचय टिके दियंतु। नमस्कार, मु श्रीमती माहेश्वरी महांत। मोर बापांको नाम वैकुंठनाथ महांत एवं मातांको नाम गोसाईमणि महांत। घर महुलिया ग्राम रे। आपनको जन्मटा केबे हेइतिला? मोर जन्म हैला 1953 मसीहा सेप्टेम्बर मास 15 तारीख रे। अच्छा, सेप्टेम्बर 15 तारीख दिन आपण जन्म ग्रहण करिसंती 1953 मसीहा रे। अच्छा, आपण सेते बेले कोठी पाठ पढुथले? मु एठी पढुथली महुलिया निप्रा विद्यालय। निप्रा विद्यालय पढुथली। अच्छा, सेटा प्राय केते रु केते मसीहा हबो? 61 रु 63 मसीहा पर्यंत एठी पढिथिली। आपण सांग केउ माने थिले? मोर सांग थिले भुवनेश्वरी महांत, कापुरा महांत माझी आउ रंगलता महांत। आपण महुलिया निम्न प्राथमिक विद्यालय अध्ययन कला परे तापरे केउठी को गले पाठ पढिबा पई? बेतनटी प्राथमिक विद्यालय को पाठ पढ़िबा पई गली। सेठी हमर पाठ पढ़ा सरिबा परे आमे बेतनटी गर्ल्स हाई स्कूल रे पाठ पढ़िलु 6ठ रु 11 श्रेणी पर्यंत। सेठी हाई स्कूल परीक्षा रे पास करली। पास करी 1971 मसीहा रे आमे मैट्रिक पास करलु। पास करी सारी 73 74 75 आमे सिटी पढ़िलु। सिटी ट्रेनिंग से नहीं सारिबा परे आपण सिटी ट्रेनिंग टा केउठी नैथिले? बारीपदा ओमेन सिटी स्कूल रे नैथिली। अच्छा, सेठी आपण सिटी ट्रेनिंग नेला परे आपनको प्रथम शिक्षयित्री जीवन केउठी आरंभ होइतिला? मोर ससुर घर गाँ तालकुंडा ग्रामर प्राथमिक विद्यालय आरंभ होइतिला। आपनकर ससुर घर तबे होउची तालकुंडा? अच्छा, तालकुंडा ससुर घर आपण केबे बाहा केबे हेले आपण? 1974 मसीहा रे। अच्छा, 1974 मसीहा रे आपण विवाह करले एवं तापर सेही गाँ रे ही आपनकर अपॉइंटमेंट हैला। आपण सिटी पास करला परे प्राय केते दिन खंडे घरे थिले? प्राय थिली 4 मास रकम घरे थिली। मात्र 4 मास खंडे घरे थिले, तापर आपण अपॉइंटमेंट पेले। अच्छा, तापर आपण केउ विद्यालय रे शिक्षादान करिसंती? हमर तो गोटिए स्कूल रे हमर आरंभ हैला, सेठी हमर शेष हैला। अच्छा, आपणकर ई शिक्षयित्री जीवन भितरे एभली 2-4 जन पिलांकर नाम कहंतु जे माने पाठ पढ़ी आज विभिन्न जगह रे प्रतिष्ठित होइछंती। चंद्रशेखर महांत वर्तमान से कलिकता दुर्गापुर रे अछंती, एयरफोर्स रे अछंती। अच्छा, आउ कोकिल महांत से वर्तमान माइनिंग इंजीनियर भाबरे तारचेर कोइला खणी रे अछंती। जने एयरफोर्स रे चाकरी करूछंती आ जने माइनिंग रे इंजीनियर भाव रे अछंती। अच्छा, आउ अन्य माने सब बुद्धुराम सिंह से जने VS थिले से मरी गले। अनेक पिला को आपण पाठ पढ़ाई जो माने कि विभिन्न जगह प्रतिष्ठित होइछंती। आपण महुलिया विद्यालय रे जेतेबेले अध्ययन करूथिले सेतेबेले कार किछि स्मृति अनुभूति कथा कहंतो। आमे सेतेबेले छोट छोट थिलु एवं प्रथम श्रेणी जेतेबेले आमे पढ़िलु सेतेबेले आमे चाटशाड़ी को आसिलु एवं सेठी हमर प्रथम अक्षर ओ आरंभ हैला इठी। तापरे एठी पढ़ी सारिबा परे एठी पढ़िले एठी आमे बहु कष्ट रे पढ़िले। डेली सकाळे जिबा आसिबा करू एवं एठी आमे दौड़ी बड़ी करी हमर रात्रि रे पाठ पढ़िबा पई
କିରୋସିନ ଦରକାର ହୁଏ, ତେଣୁ ସେଗୁଡ଼ିକ ସବୁ କିଣା ହେଇ ଆସୁଥିଲା। ମୋଟାମୋଟି ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଆପଣ ଏଠି ଅଧ୍ୟୟନ କରୁଥିଲେ ସେତେବେଳେ ଆର୍ଥିକ ସମସ୍ୟା ପିଲାମାନଙ୍କର ବହୁତ ଥିଲା। ଏପରିକି କିରୋସିନ ଟିକେ କିଣିବା ପାଇଁ ତାଙ୍କ ପାଖରେ ପଇସା ନଥିଲା। ତେଣୁ ସେ ପିଲାମାନଙ୍କୁ ସ୍ୱାବଲମ୍ବୀ କରିବା ପାଇଁ ସେତେବେଳେକା ତତ୍କାଳୀନ ଶିକ୍ଷକ ପିଲାମାନଙ୍କୁ ବୋବେଇ ବଟା କରାଉଥିଲେ ଏବଂ ସେଇ ବୋବେଇ ବଟାରୁ ଯେଉଁ ଲାଭ ହେଉଥିଲା ସେ ଲାଭରୁ ସେମାନେ କିରୋସିନ ଆଣୁଥିଲେ ଏବଂ ସେ ରାତିରେ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲେ। ତେବେ ଆପଣ କୁହନ୍ତୁ ଏଠି ଗୋଟିଏ କଥା, ସେତେବେଳେ ଯେତେବେଳେ ପାଠ ପଢ଼ୁଥିଲେ ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ମାନେ କେମିତିକା ମାନେ କେତେ ପରିଶ୍ରମ କରୁଥିଲେ ବା କେତେ ମେହନତ କରିକି ଆଜି ସେତେବେଳେକାର ମାନେ ଆପଣଙ୍କର ଟିକେ ସେଇ ବିଷୟରେ ଟିକେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଆମ ସୂଚନା ଦିଅନ୍ତୁ। ଆମକୁ ବହୁତ କଠିନ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ୁଥିଲା, କାହିଁକି ନା ଆମେ ସେତେବେଳେ ନୂଆ ନୂଆ ପଢ଼ୁ, ପାଠ ବିଷୟରେ ଆମର ବହୁତ ଆଗ୍ରହ। ସେ ଆଗ୍ରହକୁ ଇଏ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଇଏ କରୁଥିଲୁ, ଏଇ ବହୁତ ପଢ଼ାପଢ଼ି ଆରମ୍ଭ ଆମେ କରୁଥିଲୁ। କାହିଁକି ନା ବହିଗା ଆମର ସବୁ ଗୀତ, ଯେତେବେଳେ ଆମ ବହିର ଗୀତ ଗାଉ ସେତେବେଳେ ରାସ୍ତାରେ ଯାଉଥିବା ଲୋକଗା ସବୁ ଠିଆ ହେଇକି ଶୁଣନ୍ତି। ଆଚ୍ଛା, ସେତେବେଳେକା ସେ ବହିର ଗୋଟେ ଗୀତ ମନେ ଅଛି ଟିକେ? କୁହୁ କୁହୁ ଗାଉ କୋଇଲି ପତ୍ର ଗହଳେ ରହି, କି ମଧୁର କଣ୍ଠ ତୋହର ନିଏ ମନକୁ ମୋହି, କାହିଁ ଲିଚୁଥିଲୁ କହ ତ। ବାଃ, ଏତେ ଦିନ ତଳେ ଆପଣ ଯେଉଁ ଗୀତ ଶିଖିଥିଲେ ଆଜି ବି ଆପଣଙ୍କର ସେ ଗୀତ ମନେ ଅଛି। ବାସ୍ତବରେ ସେତେବେଳେ ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ସ୍ମରଣ ଶକ୍ତି ବହୁତ ମାନେ ତୀବ୍ର ଥିଲା, ତେଣୁ ତାହାକୁ ଆପଣ ମନେ ରଖି ଆପଣ ପରିବାର ବିଷୟରେ ସଂକ୍ଷିପ୍ତରେ ଟିକେ କୁହନ୍ତୁ। ବର୍ତ୍ତମାନ ପିଲାମାନେ କ'ଣ କରୁଛନ୍ତି ଆଉ ସେ ପ୍ରସଙ୍ଗରେ ଟିକେ ସୂଚନା ଦିଅନ୍ତୁ। ମୋର ପିଲାମାନେ ସବୁ, ବଡ଼ ପୁଅ BSc, ସେ ବର୍ତ୍ତମାନ ବମ୍ବେରୁ ଫେରିକି ବାସିପିଠାରେ ଗୋଟେ ଦୋକାନ କରିଛନ୍ତି। ଇଏ ମୋବାଇଲ ଆଉ ଫଟୋ ଜେରକ୍ସ ଇତ୍ୟାଦି। ଝିଅ ବର୍ତ୍ତମାନ ସେ MA ପାସ୍ କରି କଲିକତାରେ ଅଛି। ପୁଅ, ସାନ ପୁଅ ସେ BA ପାସ୍ କରି ସେ ବି ଗୋଟେ ଦୋକାନ କରିଥିଲା। ଠିକ୍ ଅଛି, ଯାହା ହଉ ପିଲାମାନଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରରେ ସେମାନେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ଅଛନ୍ତି। ଆଉ ସେତେବେଳେ ଆପଣଙ୍କ ଟିଚର କିଏ ଥିଲେ, ତାଙ୍କ ନାମ ମନେ ଅଛି? ଏ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଆମର ଏ ନିମ୍ନ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟରେ ସେତେବେଳେ ଶିକ୍ଷକ ଥିଲେ ମୁକୁନ୍ଦ ବଲ୍ଲଭ ମହାପାତ୍ର। ତାଙ୍କର ଘର କଟକରେ। ସେ କଟକରୁ ଆସିକି ଏଠି ରହି ଆମକୁ ପାଠ ପଢ଼ଉଥିଲେ। ଆପଣଙ୍କର ଏ ସମାଜ ପାଇଁ, ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ବାର୍ତ୍ତା କ'ଣ ଅଛି? ପିଲାମାନଙ୍କୁ ଶାରୀରିକ, ମାନସିକ, ବୌଦ୍ଧିକ ବିକାଶ ପାଇଁ ସେମାନଙ୍କୁ ଯେଉଁ ପାଠ ଦରକାର ସେଗୁଡ଼ିକ ସବୁ ପଢ଼େଇବା ଦରକାର। ଯାହା ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ଯେ ଆପଣ ପ୍ରାୟ ଆଜକୁ 60 ବର୍ଷ ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଅଧ୍ୟୟନ କରୁଥିଲେ ତାର କିଛି ସ୍ମୃତି, କିଛି ଅନୁଭୂତି ଆପଣ ବଖାଣିଲେ ଏବଂ ଏ ବିଦ୍ୟାଳୟ ସହିତ ଆଜି ବି ଆପଣ ସମ୍ପୃକ୍ତ ହେଇ ଅଛନ୍ତି ଆମର ଆଲୁମିନି ସଦସ୍ୟ ଭାବରେ। ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଧନ୍ୟବାଦ, ଶୁଭେଚ୍ଛା ଏବଂ ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଉଛି। ଦର୍ଶକମାନେ ଦେଖନ୍ତୁ, ପ୍ରତ୍ୟେକ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଯେଉଁ ଆଲୁମିନି ରହିଛି, ଆସନ୍ତୁ ଆମେ ସମାଜକୁ ଗଠନ କରିବା ପାଇଁ, ସମାଜର ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ଶିକ୍ଷା ହିଁ ହେଉଛି ଏକମାତ୍ର ଆୟୁଧ। ତେଣୁ କିଭଳି ପ୍ରତ୍ୟେକଟି ପିଲା ଶିକ୍ଷିତ ହେବେ ସେଥିପାଇଁ ଆମେ ପ୍ରଚେଷ୍ଟା କରିବା ଏବଂ ଆଲୁମିନି ସଂଗଠନକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବା। ଧନ୍ୟବାଦ।